सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन ला मोर यूट्यूब चैनल पुष्पा ध्रुव सीजी ब्लॉग म आप मन के मैं स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, अभी बज चुके हे 1 बजे। तो आज हरे संडे यानी कि इतवार, तो बहुत ज़्यादा इतवार ह आज मज़ेदार होने वाला है संगवारी हो। तो आप मन मोर ब्लॉग वीडियो में बिल्कुल बने रहो, तो आप मन ला हम दिखाबो कि आज का स्पेशल होने वाला हेवय। तो चलो संगवारी हो, फिर हम चलथन। बारी म हवय इमली के पत्ता, अउ पत्ता ला हमन ह कांदा उबालबो, ओमा डाल लेबो। अउ देखत ह संगवारी हो, हमर बारी के पपीता इतना लंबा हे, पपीता ह बहुत लंबा हवय, अउ फुलगी म जाके फरे हवय। अमली के पत्ता ल डालबे त जिमी कांदा ह नइ खजुआवय कहिथे, त हमन ह चलो फिर जिमी कांदा म इमली के पत्ता ल डालबो। बारी म हवय इमली के पेड़। ए दे। हाथ म पड़ही त खुजला है। डाल दिए हम पहिली ले पत्ता ला। अउ पानी डाले ल पड़ही बेटा। सब ला काट लेन, काटे के बाद म हमन उबाले ला रखबो। थरहा ह लगाए के लाइक हो गे हेवय, अउ लगाए के लाइक हो गे हेवय। ते माता राम ह उखानत रहिस हेवय, अउ बनिहार आ रहिस हे, तेनो मन उखानत रहिन हवय। एमे बहुत कन हवय, सब म पूरा रोपा लगही अभी। ओ दे हरा हरा दिखत हेवय, ओह गेहूं हवय। देख सकत ह आप मन, कितना अच्छा दिखत हेवय। अभी तो पूरा एहा सब ह लगही। अउ हमन ह संगवारी हो, हमन न भात ल रख के आए हवन माता राम बर खेत। त माता राम ह अभी खावत हेवय भात। ए दे भात खावत हे। एकरे बर भात धर के आए हमन, हमन ह आज। अउ दादू मन बोलिन हवय कि आज रविवार हेवय, त चला फिर खेत डहर कुछु काही खाबो पीबो भई कहिन हवय, त कुछ नइ बनाथन, लेकिन रख के लाए हवन हमन ह, तो आप मन ला हमन दिखाबो। अभी सामने वाला जो गांव दिखत हे ना, उहाँ होवत हेवय भागवत। अउ जतका के मैं इमन ला नइ लाए हव ना, ततका के इमन खेतों म उदबीद करत हे। गिर तो जाबे रे। ए, अरे, केवड़ो तो ये कैसे चिल्लात रही? अरे, ऐसे चिल्लात रही। ए कई के मुर्रा बनारस वाला, मुर्रा संग मिक्सचर खावा। देख। मोरे में तो चारे थके भी। खातू माटी बस। ए दे रविवार है, इखर होवत हेवय स्पेशल। त आगे हेवय खेत म, अउ खेत म आए के बाद म इमन अति उदबीद करथे। का का लाए हे दादू? मिक्सचर, कुरकुरे, मुर्रा। अब ए दे इमन सब झन खाही। करना रे। आज खेत आई गे हवन, त मैं कहिथंव कि चल भई, मदद करे लगव माता राम के कहिके। आज मैं ह एदे थरहा ला हमन दुनों झन उखाड़े ल भिड़ गे हवन। वइसे जादा कन नइ उखाड़े हन, लेकिन उखाड़े हवन। अउ एदे दादू मन घला एमे रंग हवय। मस्त लगत हेवय संगवारी हो। इहाँ आए के बाद म खेत म बहुत कन थरहा ल उखान डरे हवय बनिहार संग म माता राम मन। ए दे दादू मन घला आगे हवय। इमन ना बहुत जहाँ जाथे वहाँ या करथे। अरे मत नानी, ओ दे कितना अच्छा दिखत हे संगवारी हो। ए दे, ओ दे जावत माता राम। अउ मैं ह आगे हवं, मैं ह आगे हवं त सोचे हवं भई चल दू चार मुठा महू ह खान दव कहिके। ऐसे तो मैं ह, ऐसे बात नहीं है कि मैं खेत नहीं आंव कहिके, मैं खेत भी आथंव, लेकिन कभी कभार के आ जाथंव। अउ ए दे बहुत अच्छा लगत हेवय हमर खेत ह। एती बर ह ताऊ एकदम हरा भरा, मोर दादू मन के एंजॉय हो गे हे चालू। मस्त में आए हवन अउ खाए पिए हवन, लाए रहेन ते। हमर खेत आए के एक ठा अउ फायदा हो गए कि हमन ला अभी हमर खेत के लकड़ी ह ए दे गिरे रहिस हेवय, त एला घर लेके हमन ला भी जाना हवय। तो हमन ह शॉर्टकट रास्ता से ही जाबो। तो चलो संगवारी हो, फिर अभी लकड़ी ले जाबो अभी घर अपन। आ दादू बोहाबे। चला, एमा ले जाबो दादू, तुम एमा ले। एमा ले, एमा ले। हाँ, एमा ले। धरसा मा ले बोलिस हे भाई। अब ए दे हम धरसे धरसा आगेन, एथी बर ले आए हन, ए वाले रास्ता से धरसे धरसा हमन आगे हवन संगवारी हो। हमर अपन गाँवेच हरे, तभो ले अपन गाँव के दे हम स्कूल म आगे हवन, स्कूल में ले जाबो फेर, हन दादू? हमन जाबो खेत। तो संगवारी हो, हमन खेत ले आए के बाद म बहुत कन काम करे हन घर म, काम बूता करे के बाद म हमन फिर आप मन के सामने आ गेन। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल मोर चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब बिल्कुल करव। अउ आप मन ला हम कल नया ब्लॉग वीडियो मिलबो।